प्रस्तुत बा एगो गीत जौन की आरा पर समर्पित बा। आरा बिहार के एगो जिला ह जहाँ पर अभी वर्तमान में एगो जन आंदोलन चल रहल बा जौना के अंतर्गत भोजपुरी कला के भोजपुरी संस्कृति के प्रदर्शित कइल जा रहल बा आ ओकरा के उचित स्थान दिवावे खातिर आंदोलन शांति रूप से चल रहल बा। लिही गीत सुनी। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। मढ़िया में बाटे श्री राम जी के मंदिर, आरण्य देवी महावीर मंदिर। मानस के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। मानस के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। लिट्टिया चोखा सतुआ के घोरना, लिट्टिया चोखा सतुआ के घोरना, चाउर के पीठा दल टिकिया के दोना। खइब तू काजू छोहारा दोबारा देखे चली आईहा। खइब तू काजू छोहारा दोबारा देखे चली आईहा। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। महाराजा कॉलेज बाला विद्यालय, महाराजा कॉलेज बाला विद्यालय, ब्रह्मर्षि कॉलेज जगजीवन के शाला। ब्रह्मर्षि कॉलेज जगजीवन के शाला। सुकवा उगल बाटे तारा दोबारा देखे चली आईहा। सुकवा उगल बाटे तारा दोबारा देखे चली आईहा। इहवा इतिहास बा, इहवा भूगोल बा, इहवा इतिहास बा, सुंदर भूगोल बा। गंगा आ सोन नदी दोनों के बोल बा, गंगा आ सोन नदी दोनों के बोल बा। खोली जब आपन पिटारा दोबारा देखे चली आईहा। खोली जब आपन पिटारा दोबारा देखे चली आईहा। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। रेलिया रंगाई स्टेशन रंगाई, रेलिया रंगाई स्टेशन रंगाई, छाता बेना चित्रकारी सोहाई। छाता बेना चित्रकारी सोहाई, करता समय इशारा दोबारा देखे चली आईहा। करता समय इशारा दोबारा देखे चली आईहा। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। बबुनी भी करेली जम के पढ़ाई, बबुआ पर बाबूजी करे कड़ाई। बबुनी भी करेली जम के पढ़ाई, बबुआ पर बाबूजी करे कड़ाई। आरा सब कर दुलारा दोबारा देखे चली आईहा। आरा सब कर दुलारा दोबारा देखे चली आईहा। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा। आरा के सुंदर नजारा दोबारा देखे चली आईहा।
दोबारा देखे चली अइहा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुभकामना।